निकल गे तीजा, निकल गे 15 अगस्त और निकल गे गणेश चतुर्थी, लेकिन एमन के एक पुकार के कब होही हमर मांग पूरी सरकार। वो जेंट्स पुलिस मितानिन को मारी है। कौन इसको अधिकार दिया है मारने के लिए? वादा ले चोट दिस, वादा करके मुकर गे साय। लबरा हे, लबरा, लबरा। कोन लबरा हे? साय लबरा हे। साय लबरा हे। हाँ। भैया, हमन ला जान दो सर, तो का बोलत रहिस कि नहीं, हमन ला भाई मत बोलो, हमन काकरो भाई नोहन बोलथे पुलिस वाले मन। आर्थिक, मानसिक स्थिति। सब चीज है। पैसा नहीं है सर, तो मानसिक तो रहिबे करही, गरीबी परिस्थिति रहिबे करही। मोदी की गारंटी छत्तीसगढ़ में फेल है, फेल है, फेल है। तो एमडी मैडम कहिस हे कि 2200 मितानिन ला मानदेय मिलथे, तेकर 50% के प्रपोजल ए दे बन गे। 1000 ला देख बनात हे, उखर आदमी मन लूटत हे, हैं? अउ जगह जगह दारू भट्ठी खोलत हे बेटा। ओकर से ज्यादा महिला मन ला डंडा ठोकवाथे, दारू पीथे, ओकर डौका मन पैसा निकाल निकाल। अउ ओकरे मन के पैसा हमर मन के। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर। ये जो पाछू म लोगन मन खड़े हे, ओमन के एक सवाल है, निकल गे तीजा, निकल गे 15 अगस्त और निकल गे गणेश चतुर्थी, लेकिन एमन के एक पुकार के कब होही हमर मांग पूरी सरकार। एमा देख लेवो, मितानिन मन हावे, एमन के तीन चार ठी मांग हावे। एमन के कहना हावे कि हमन ला जो न्यूनतम राशि कलेक्टर दर म होथे, ओला पूरा करे जाए। एनएचएम मतलब नेशनल हेल्थ मिशन, ओखर तहत जो एमन के पूरा मांग होथे, ओला पूरा करे जाए। अभी आप मन भीड़ ला देख सकत हवो, एमन मौजूद है, लगभग संख्या एमन के 30 से 40 हजार बताए जात हे। एमन छत्तीसगढ़ के अलग-अलग संभाग, अलग-अलग ब्लॉक ले यहाँ आए हवे अपन अपन दुख ला लेकर के। मैं बता दूं कि एमन लगभग जो है एक महीना ले यहाँ प्रोटेस्ट में बैठे हवे, लेकिन आज पूरा छत्तीसगढ़ के अलग-अलग संभाग ले, अलग-अलग ब्लॉक ले महिला मितानिन मन यहाँ मौजूद हवे। यहाँ तक के बताए एहू जात हे कि जो बाकी महिला मितानिन मन हवे, ओमन ला ओई मन के ब्लॉक म पुलिस वाला मन बंदी बना करके रखे हवे। रात के 3 बजे के बैठाए हवे, सुबह के 7 तक छोड़त नहीं है। जे महिला मितानिन मन यहाँ नहीं पहुंच पाए हैं, ओमन अपन अपन जिला म चक्का जाम करे के प्रबंध कर ले हवे। ज्यादा देरी नहीं करन, हमन ए मन करा अपन बात कराबो, अब पूछबो कि एमन ला का समस्या है, समस्या का समाधान हवे सरकार करा। सुबह सुबह अपन घर 7 बजे निकले हैं, यहाँ पहुंचत हवे, बताया जाता है कि ओमन ला ओमन की जगह म 7 बजे से नहीं भैया, 7 बजे कल रात से, रात से 12 बजे। कल कोई 7 बजे लगा सरगुजा संभाग, बस्तर संभाग से 7 बजे से लेट आ रहा है हमारे पास फोन। थाने में बैठा लिए हैं, बरसते पानी में खड़ा कर दिए, बैठने तक नहीं दे रही पुलिस। क्या ये हम पुलिस प्रशासन से पूछना चाहते हैं, इनकी माई बहन पूरे छत्तीसगढ़ के क्या मितानिन में कई रिश्तेदार के नहीं होंगी जो ये बर्बरता दिखा रहे हैं? ये आज सरकार के होके रह रहे हैं, जनता के नहीं। जनता का भक्षक बन गए हैं और सरकार का रक्षक बने हैं। और मतलब मारपीट के भी घटना अंजाम मारे हैं कोटा, बिलासपुर कोटा में मितानिन हमारे एमटीबीसी लोगों को थाने में बैठाए हैं और पुलिस, वो जेंट्स पुलिस मितानिन को मारी है। कौन इसको अधिकार दिया है मारने के लिए? वो जेंट्स, इसका तो खामियाजा सरकार बहुत गंदी तरीके से अभी आप मन के आगे का प्रक्रिया रही, अगर आज आप मन अब उग्र कर दिए तो उग्र ही होगा। ठीक। उग्र ही होगा। हाँ थे, लेकिन सरकार आज अपनी रवैया दिखा के मजबूर कर डाली, है ना? मजबूर कर डाली। अरे, कहाँ ले आए हो अपन? मैं बालोद जिला से आया हूँ सर। बालोद जिला से आए हो, कब के आ रहे हो? मैं तो अभी ये चौथा बार है सर, आज मतलब आज सुबह कब ले निकले? आज तो सुबह में 7 बजे निकले, लेकिन झलमरा में ना पुलिस वाले मन रोक दी। अब इतना हमर मन साथ बेइज्जती करना चाहिए कि ऐसे बात करिस हे। अब ये कहत रहिस हे कि अगर ऐसे ज्यादा करहू तो तुमन ला थाना कचहरी लेग देबो कहिके। हमन भी बोले कि हमन शांतिपूर्वक बात करे बर जात हन, भैया हमन ला जान दो सर। तो का बोलत रहिस कि नहीं, हमन ला भाई मत बोलो, हमन काकरो भाई नोहन बोलथे पुलिस वाले मन। देखो, हमन काकरो भाई नहीं हन कथे। हाँ, वैसे बोलथे कि हमन ला भाई मत बोले करो, हमन काकरो भाई नोहन, तुमन चुपचाप बैठो और शांति से रोड किनारा में बैठो, बीच में जाए कोई जरूरत नहीं है, नहीं सब झन ला जेल में लेके भर देबो कहत रहे। बताओ। अउ हमला 3 घंटा छेक के रखे रहिस हे, बार बार रिक्वेस्ट करे मैं, हाँ, बार बार प्रार्थना करे, तब ले दे के गाड़ी निकलन दे हे सर। हाँ। औरतों का सम्मान नहीं कर रहे हैं, है ना, इसीलिए पीछे में है, एक लेडीज आगे है। हाँ दीदी, का कहा था अपन? बताओ। हाँ जी। हम लोग को रोक के रखे हैं, आगे बढ़ने नहीं दे रहे हैं, पुलिस लोगों को आगे हम कर रहे हैं, डरा रहे हैं, ऐसा हम लोगों को, मितानिन लोगों को। क्या बोलना चाहोगे अपने सरकार को आज आप? क्या मांग है आपको, बताओ। हम लोग को तीन सूत्री मांग है। हमन हा वो ठेकेदार, हमन काम नहीं करन, ठेकेदार हमन ला काम के पूरा पैसा नहीं देवय, आधा पैसा हमर काम के खा देथे, आधा पैसा देथे, हैं? और तीन सूत्री मांग है, हमन ला वादा कर से चुनाव के होइस त। मतलब पहले खुद वादा करिस हे। हाँ, वादा करत रहे, चुनाव। वादा करिस, वादा, वादा ले छोड़ दिस, वादा करके मुकर गे, साय साय। लबरा हे, लबरा, लबरा। कोन लबरा हे? साय साय लबरा हे। साय साय लबरा हे। हाँ, वादा करके, जो चुनाव से वादा करके तो लबरा होता है, लबरा हे, लबरा। हाँ, साय साय लबरा हे। का? चूरी पहिन ले, चूरी साय साय हे। अभी जो टीएस सिंहदेव रहिस हे, पूर्व स्वास्थ्य मंत्री, हाँ। वो कहिस हे कि हमन ह ना, हमर सरकार ह मितानिन मन के बात ल नहीं मानिन, ओकर खामियाजा रहिस हमन हार गेन। त आप मन ला का लगत हे सरकार के बारे में दारी? फेर गिराबो। कुर्सी में बैठा सकत हन, त कुर्सी गिरा सकत हन। हाँ। हम लोग बैठा सकते हैं तो उसको गिरा भी सकते हैं। हाँ। जब तक मांग नहीं पूरा करी, हम लोग हड़ताल में बैठेंगे, ऐसे धरना करेंगे। काम कराथे, मितानिन मन टीकाकरण ला मुक्त करिस हे, पोलियो ल देश ला मुक्त करिस हे, अउ हमर कोरोना ला मुक्त करिस हे। अउ सुन ना, अउ अपन मन ह नाम कमाथे, अउ हमन ह मेहनत करके पल्स पोलियो ला देश मुक्त करे हन पोलियो ला, अउ मंत्री मन के नाम होथे, अउ मितानिन मन काम करथन, अउ मितानिन मन ला रीढ़ के हड्डी कथे, त रीढ़ के हड्डी तो ओकर मेहनत ला देन भैया, रीढ़ के हड्डी। रीढ़ के हड्डी तो बैठे हे आज राजधानी में। हैं? त आज काबर ओला नहीं सुनत रीढ़ के हड्डी ला? रीढ़ के हड्डी सही रही तभे तो जीही का भाई। कोरोना में ताला लगा के घर में घुसे रही, त हम काम करत रही। कोरोना में अपन अपना काम करे हन, वो डॉक्टर ना अधिकारी मन हे। अच्छा, मैं बताओ कि आप मन अपन अपन घर में लइका बच्चा छोड़ के आए हो या? अपन लइका बच्चा छोड़ के, अपन घर दुआर ला छोड़ के आए हन, सुबह से आए हन, 5 बजे से आए हन। बच्चा छोड़ के आए मैं, 2 महीना के बच्चा छोड़ के आए हन। हाँ। हाँ, इस हड़ताल में 2 महीना के पेमेंट नहीं मिलत हे। 2 महीना के पेमेंट नहीं मिलत हे, आप लइका घर छोड़ के आए हो? हाँ, घर छोड़ के आए हैं, 2 महीना के। मतलब ये सब में आप मन के पारिवारिक, आर्थिक, मानसिक स्थिति? सब चीज। पैसा नहीं है सर, तो मानसिक तो रहबे करी, गरीबी परिस्थिति रहबे करी। पैसा तनखा नहीं आथे, हमर मन की स्थिति का रही? कोन बिना पैसा के में काम नहीं भेजे, आधा आधा भेजथे। शासन आए से ना, पूरा मितानिन मन के पैसा घलोक ढंग से नहीं आए। काकरो 4000 होही, 2000 आही, काकरो 10,000 होही, तो काकरो 5000 आही। और जब के बने लबरा हे, खाली बोलथे मैं पैसा डाल दूं, लेकिन पैसा नहीं आए। मोदी की गारंटी छत्तीसगढ़ में फेल है, मोदी, फेल है, मोदी, मोदी गारंटी कुछ नहीं है, मोदी। ओमन तो कहत हे मोदी तो मुमकिन है, कहत हे ओमन। आप दोगला है, दोगला। दोगला, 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 दोगला। बिल्कुल गलत है, बिल्कुल गलत है। घोषणा पत्र में जो वादा करे है, वो बिल्कुल मोदी गारंटी ले। छत्तीसगढ़ में जानबे, थाली घंटी बजाथे ते मन जानबे, बहुत दोगला है नरेंद्र मोदी हा। हाँ। 1000 रुपया में देथे महिला मन के नाम से, ओकर से ज्यादा महिला मन ला डंडा ठोकवाथे, दारू पीथे, ओकर डौका मन पैसा निकाल निकाल। अउ ओकरे मन के पैसा हमर मन के नहीं चाहिए, ओकर पैसा, ओकर पैसा नहीं चाहिए हमन ला, लेकिन हमर पैसा बने दे वो, और हमर मांग पूरा करे। 1000 देख चुतिया बनाथे, अउ जगह जगह का बनाथे? 1000 ला देख चुतिया बनाथे, ओकर आदमी मन लूटथे, हाँ, अउ जगह जगह दारू भट्ठी खोलथे बेटा। हाँ। हेलो। हमर संग में जो मितानिन मन के प्रवक्ता दीदी हावे, दीदी, आप मन के नाम? सपना चौबे। दीदी, आप मन के तीजा निकल गे, गणेश भगवान निकलने वाला है, 15 अगस्त निकल गे, एक महीने ले बैठे हव, आप मन के जो पुकार है वो सरकार कना पहुंचत हे कि नहीं पहुंचत हवे? कल जुआर ननकीराम कंवर जी आए रहिस हे, हाँ। तो ओमन आश्वासन दिस कि मैं स्वास्थ्य मंत्री, मुख्यमंत्री से बात करहूँ करके, अउ ओकर बाद हमन ला एमडी मैडम मेर भी ओकर साथे में गे हन, तो एमडी मैडम कहिस हे कि 2200 मितानिन ला मानदेय मिलथे, तेकर 50% के प्रपोजल ए दे बन गे हे। हाँ। बाकी एनएचएम में संविलियन नहीं हो सके, ऐसे। ठेका प्रथा खतम नहीं हो सके। त हमन कहेन जब नहीं हो सके त साल भर ले घुमाए के जरूरत ही नहीं रहिस मैडम। स्वास्थ्य मंत्री खुदे बोलिस हे, आप ओमन के पहली जोन एमडी साहब मन रहिस तेनो मन बोलिस हे, एनएचएम के प्रक्रिया चलत कहिके, तो ये सब चीज ला बोलना नहीं रहिस हे। अब पढ़े लिखे ले हू तो दूसर काम करही तेन बात तो नहीं है, काम तो ओतकेच होना है। तो ओमन कहिस हम 50% वाला प्रपोजल बना दिए हैं, आप लोग हड़ताल को यहीं खत्म कर दो। त हमन कहेन 70,000 के हड़ताल ला हमन सात झन मिल के नहीं डिसाइड कर सकन, हमन ला पूछे लगही। तो कल हमन शांतिपूर्वक तूता धरना स्थल में अपन मितानिन मन ला बला लेथन अउ ओकर मन से बातचीत कर लेथन। ओमन यदि सहमत हे तो हम खत्म कर देबो मैडम, हमन ला तो ओकरे संग काम करना है, तो हमन अकेला निर्णय नहीं ले सकन। तो हमन ह पहली प्रेस कॉन्फ्रेंस में ऐलान करे रहेन कि स्वास्थ्य मंत्री, मुख्यमंत्री निवास रायपुर में राजधानी में घेराव करबो कहिके। लेकिन एसपी महोदय समझाइस कि आप लोग पब्लिक को परेशान मत करिए, आपके मितानिन लोग को भी दिक्कत होगा। हमन कहेन ठीक है सर, हमन तूता धरना स्थल में बैठ जाबो, हमू मन पब्लिक बर काम करइया हन, शांतिपूर्वक बैठ जाबो। लेकिन हमला जैसे हमर मितानिन मन अपन घर से निकलिस, कोनो रोड में रोकत, कोनो रात भर थाना में बैठावत हे, ककरो साथ मारपीट करत हे, तो ये शासन प्रशासन के का तरीका है? तो ओकरे सेती आप देखतेच हव, हमर मितानिन दीदी मन ला हमन बोले हन कि सबो स्थिति परिस्थिति सोच लव, अउ आगे अभी हड़ताल बर का करना है तेला बताओ करके, तो हमर दीदी मन हटे बर तैयार नहीं है, अउ जौन एमन चाहत तेने हम आगे करबो। आज आप मन के अगला रुख का रही आज आप मन? हमर तो प्रयास रही कि हम नया सीएम हाउस पहुंचन के, लेकिन अगर घेर दिही तो हम ये नहीं चाहन कि कोनो हमर मितानिन ला हमर सेती एक आध डंडा पड़े कहिके। घेर दिही तो उही जगह बैठ जाबो। अउ जेन हमर संदेश है तेन तो आप मन के माध्यम से पहुंचथे सरकार तक के, तो वही निवेदन आप मन से अउ करथन कि हमर यहू संदेश जावे। हम आज तक के अनर्गल टाइप से हड़ताल नहीं करे हन, हम अनाप शनाप सरकार ला नहीं बोले हन, हम रोज निवेदने करे हन। ओकर बाद भी सरकार हमर बर सोचत हे, बड़ा हैरानी के बात है। बस ओतके कहना चाहत हन, जो हमर मितान के फैसला है वही हमर फैसला है। धन्यवाद।